बड़े लकड़ी जात हे संगवारी हो ओती। तो देख सकथव संगवारी हो, ये मन ह कुइलार भाजी टोरत हे अउ भारी बारिश के चलते संगवारी हो, देख सकथव आप मन ह बहुत बाढ़ आए हुए हे। आप मन ला नजदीक में जाके देखात हव, देख सकथव आप मन ह, देख सकत हव संगवारी हो, बहुत भारी बारिश के चलते संगवारी हो फुल बाढ़ आए हुए हे। देख सकथव आप मन ह, पूरा पानी ही पानी, वो टिकरा बुड़ने वाला हे, आप मन ह देख सकथव। तो संगवारी हो, ब्लॉग में शुरू से अंत तक बने रहो, आप मन ला अउ देखे बर मिलही। अउ मैं जात संगवारी हो मोर दोस्त ला लेहे, अउ हर थोड़ा भटक गे हवय। देख सकथव, एमन ह कोइलार भाजी टोरत हे। आप मन नइ पहचानत हो संगवारी हो, देख सकथव कोइलार पेड़ ह ऐसे रहिथे। अउ ये दे, कैसे भाई बता यार, एकर फायदा बता यार। अउ तुहर अंग का कहिथे ला कमेंट में बताहा। हमर अंग कोइलार भाजी के बोलथन एला। देख सकथव आप मन ह। बहुत टेस्टी रहिथे हा। तो संगवारी हो, आप मन ह देख सकथव, एमन से जान पहचान परिचय करा चुके हव। आप मन ह एकर फायदा तो नहीं बताइन हे, फायदा बहुत कुछ हे कि नहीं बता पात हे वहाँ। कैसे यार, शर्मात हो ना यार? तो देख सकथव संगवारी हो, मन ह बोलत हे कि एकर फायदा नहीं बतान, नहीं तो हमन बता देबो तो तुमन हमर फायदा ले लिहा बोलत हे संगवारी हो। अउ आप मन ला मैं दिखाने वाला हूँ सामने कोती ला। देख सकथव आप मन ह, पूरा बाढ़ ही बाढ़ आए हे संगवारी हो। अउ मोर दोस्त जो दिखत संगवारी हो, साइड में आमा हे, वहाँ फंसे हुए हे, ओला मैं लेहे जात हूँ। ये बल देख सकथव, रोड ह ऐसे कुछ हवे। त संगवारी हो, हमन ह जावत हन एती खेत कोती, अउ देखथन ओहर आत हन बोलिसे ओहर दोस्त हे जेन ह। अउ एती जात हन हमन ह। त देख सकथव संगवारी हो, हमर गांव के नरवा ह रुद्र अवतार ले ले हे संगवारी हो। अउ ये हर पूरा नरवा हर पूरा नदी के बराबर दिखत हे, आप मन ह देख सकथव। तो मोर दोस्त ह आत हे सामने कोती ले संगवारी हो, अउ ओहू मन थोड़ा मछरी बछरी धरे गे रहिन कस लागथे। अउ देख सकथव आप मन, वो इत्ती जोन हे ओमन मछरी धरे गे रहिन हवय, ओ जाली वाली पकड़े हुए हे। अरे देख सकथव आप मन ह, मोर दोस्त आत हे, पूरा देख सकथव आप मन ह, खेत ह पूरा भर चुके हवय। एती पूरा पानी ही पानी संगवारी। ओ देख सकथव एक ठो बड़े लकड़ी जावत हे, ए बड़े लकड़ी जात हे संगवारी हो ओती। वो पूरा जलरंग ही, पूरा नदी के बराबर दिखत हे, आप मन ह देख सकथव। तो संगवारी हो, आप मन ह देख सकथव, दोस्त मोर आ चुके हवय, अउ एक झन ओ दे सामने में हवय। तो हमन ह घर कोती जात हन संगवारी हो, अउ आप मन ला बहुत सारा वीडियो देखे बर मिलही, तब तक बने रहो वीडियो में अंत तक। तो संगवारी हो, देख सकथव आप मन ह, हमन ह आ चुके हन एकरा, जेकर गठुंडा हे संगवारी हो, बहुत पूरा आए हुए हे। जो बाढ़ हे ना संगवारी हो, ओला हमन ह पूरा बोलथन। अउ देख सकथव आप मन ह, फुल पानी पूरा नदी के रूप ले ले हे संगवारी हो, देख सकथव आप मन ह। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। अउ संगवारी हो, बहुत दिन के बाद वीडियो आत हे, लाइक सब्सक्राइब करे बर झन भुलाहो। जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।